मैं ग्राम पैरी के रहवइया हूँ। मोर नाम निर्मला बाई है। मैं पंडवानी गायिका हूँ, वार्ड क्रमांक 8 की पंच हूँ। ये नया रायपुर ला पहली बार मौका लगिस हे। आज ये रमन सरकार के बारे में आज सुंदर मन जास हे, देश विदेश में हमन ला घूमे के मौका लग गे। आज रायपुर ये नया योजना ला देखत हन तो बड़ा आनंद आइस हे। और आनंद देखते हुए बाघ, भालू, बघवा, चीता सब देखते हुए में बड़ा आनंद आ गिस हे। और ऐसे आनंद देखेन, ऐसन माहौल ला देखेन, जानी मानी हमन हा तीरथ बरत आ गे हन, तो ऐसे सुग्घर लागिस हे। तो बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। मोरी सना ना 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 मोहा। अगर रामा सन करे गयावन लागे भाई। मोरा नया ये रायपुर आवै गा मोर भाई, मोरा सुंदर मन जाके बोलै गा मोर भाई। आज रमन सरकार हे तो ना सुंदर मन जासे बोली बोले भैया, आज गरीब जनता छोटे या बड़े के चिन्हारी रखे हवे। आज सुंदर मन जासे चिन्हारी करते करते मेरा गी आज देख के अकबका गे। आज सुंदर मन जासे आज छोटे बड़े ला चिन्ही, तो थोड़े बुढ़ी मन ला, सियान मन ला आज चावल दे के प्लान करिसे। आज चावल फोकट में मिलत हे, आज भिक्षा मत मांगो। आज सुंदर बड़े बड़े योजना खुले हे, तुमन ला पेंशन देत हन, सबके लागू रमन सरकार कर दे हावे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हमार छत्तीसगढ़ योजना ये हे दीदी हो, दाई हो, बहिनी मन, कि गली गली साफ सफाई, मोटर गाड़ी बड़ा सुविधा से, बड़ा अति सुंदर साफ सफाई, खान पान, रहन सहन, तो बड़ा सुंदर योजना चलत हे। आज देखे ल मिलिस हे, आज सरपंच के प्रसादे में नहीं देखेन, तेली आज रमन सरकार के प्रसादे में देखत हन। और रमन सरकार अतिक सुंदर 19,000 एकड़ भूमि में सुंदर नया नया रायपुर बनाए हे, नया नया बागवानी बनाए हे, नया नया फूल फल पेड़ पौधा देखे ल मिलिस हे। तो बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय।